बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। वाह शेरों वाली माँ, आज हमर से अइसे का गलती होगे माँ, जेमे हमन ला ये दिन दिखाथस माँ। आज मोर भाई, आज मोर भाई ला मोर घर वापस भेज दे माँ। तोला मोला अरे सब ला जाना हे, अरे जाए के तो दस बहाना हे, अरे जाए के तो दस बहाना हे। वाह शेरों वाली माँ, आज हमर से अइसे का गलती होगे माँ? एक झन मोर लाठी के सहारा मोर बड़े भाई, अउ आज ओला भी मोर से छीन लेस माँ। अगर मोर भाई ला मोर घर वापस नहीं भेजबे माँ, तो मैं तोर चरण में अपन सिर पटक पटक के जा दे। आजा, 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 आजा माँ, आजा माँ, आजा माँ, आजा माँ। जय हो। आजा, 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 आजा माँ, आजा माँ, आजा माँ, तुझे कब से पुकारे तेरा नाम। आजा माँ शेरों वाली, तुझे कब से पुकारे तेरा नाम। आजा माँ शेरों वाली। वारूँ तुझ पे मैं पूजा की थाल, वारूँ तुझ पे पूजा की थाल। आजा माँ शेरों वाली, तुझे कब से पुकारे तेरा लाल। आजा माँ शेरों वाली। ए माँ शेरों वाली, आजा बहरों वाली। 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 बेटा काली, उठ जा बेटा, उठ जा। अपन आँखी खोल, अब ए दुनिया ला देख। आज तोर पूजा पाठ भक्ति भाव से बहुत प्रसन्न हों बेटा। अपन आँखी खोल, अब ए दुनिया ला देख। बोल शेरा वाली मैया की। जय हो। वाह माँ। हाँ बेटा। का ए दुनिया ला देख सकथों माँ? हाँ बेटा, ते ए दुनिया ला देख सकथस बेटा। माँ, ए दुनिया ला देखे के पहिली मोर भाई चंदन ला देखना चाहत हों माँ। ठीक हे बेटा, ते अपन छोटे भाई चंदन अउ ए पूरा दुनिया ला देख सकथस बेटा। एवमस्तु, एवमस्तु, एवमस्तु। भाई चंदन, ए भाई चंदन, कहाँ हस मोर भाई? भाई चंदन! वाह भाई, आज ते का कर जातेस मोर भाई, आज तोर हाथ चल जातिस मोर भाई। भैया, हाँ मोर भाई। पूजा ला काबर तोड़ देस भैया? वाह भाई। हाँ भैया। सुनत हस चंदन? हाँ भैया। तोर पूजा पाठ में कोई कमी नहीं हे मोर भाई। आज रात माता रानी आज वो साक्षात दर्शन दिस भाई। वाह भैया। सुनत हस भाई चंदन? हाँ भैया। आज ये दुनिया ला, आज छोटे भाई ला मैं देख सकत हूँ मोर भाई। वाह भैया। हाँ ये भाई। तो सब शेरा वाली माता रानी की कृपा है भैया। हाँ भाई। जो आज ये दुनिया अउ अपन छोटे भाई ला देख सकत हस भैया। हाँ भाई। सुनत हस भैया? हाँ भाई। बाबूजी का बोले रहिसे, कोई भी काम करे से पहिली माता रानी के पूजा अर्चना कर लेना करके। चल भैया, आज माता रानी के पूजा अर्चना कर लेबो भैया। चल भाई। चल भैया। तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली। तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली। तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली। कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ मेहरों वाली। ले देखे बहिनी, मोर लइका चंदन का मोर घेंच ला मुरकाथे वा, मोर टेटवा ल धरही बहिनी, ओ लइका ला ओ टूरा सन जाए बर सदा रिसावे बहिनी, किसे ते जान दे, जान दे, जान दे, के दिन ले ओ दो गुलाब लसन पाछू पाछू घूमही, जे दिन में भूख दुख मरही, तब वो घर में खुद आही बहिनी। अउ वो हरामखोर ला मैं कमा कमा खात हंव, खवात हंव, ओ लइका के मैं सेवा बजात हंव बहिनी, ओ लइका घर में रहिस हवे, त मोला गरू, गरू, गरू लगत रहिस बहिनी। सालिग्राम दे घर ले बने निकलिस हवे, त मोला बने हरू, हरू, हरू लागत हे। तेकर ले का करबे तहीं? हमर का सियान दे गे हवे रायपुर। बांच के हाथे 7-8 महीना हो जाथे बहिनी। कोन जनी मोरो ह सुरता उरता करथे के नइ करे ते? ना फोन लगा, ना कहीं, ना सुन, ना संदेसिया। काली के अवैया जोड़ी, ऐ काली के अवैया धनी, आज ले नइ आवत हे, तोला का होगे? रस्ता देखत हंव, तोला भूख लागे। रस्ता देखत हंव, काली के अवैया धनी, काली के अवैया जोड़ी, आज ले नइ आवत हे, तोला का होगे? रस्ता देखत हंव, तोला भूख लागे। रस्ता देखत हंव मैं आज, तोला का होगे? रस्ता देखत हंव, तोला भूख लागे। रस्ता देखत हंव। चल से करे हो। मैं सोचे रहेंव रायपुर से 2-4 दिन में घर वापस जाहूं करके, लेकिन महीना, 2 महीना, 4 महीना भर जाथे। अउ घर के लोग लइका के याद बहुत ज्यादा सताथे, लेकिन जल्दी जाहूं करके सोचत हंव संगवारी हो, रास्ता में बस भी नजर नइ आथे। अब लगथे मोला शॉर्टकट पैदल ही चलना पड़ही। ऐसे भी अकेला हंव, यदि कुछ गीत गुनगुनात जाहूं, आसानी से अपन घर जल्दी पहुंच सकत हंव। अब चलना चाहे मोला कुछ गीत गुनगुनात। सावन आया बादल छाए, सावन आया बादल छाए, बोली बोली चहके फूल खिले, आने वाले कब आए हैं, आने वाले कब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? घर में हस वो शांति। आई, ले देख, ले देखे बहिनी, हमर का लइका मन के बाबू एती आगे करके। अरे वाह, खुशी रहो, शांति, खुशी रहो। बाप रथ वो। हाँ। ऐसा बने बने अउ रायपुर डहर गे रहे होते ना। रायपुर में बने रहा, गिनहा रहा हमर महारानी लक्ष्मी बाई। ये लोटा के पानी ल काबर दे हस ओ? अरे भाई, कम से कम पैर धो, तो ओकर बाद रायपुर के बारे में पूछबे। पहले बैग अंदर रख। अब पूछ रहा भाई, का बात पूछ रहा है? ऐसा बने बने रायपुर गे रहे होते डहर वो। रायपुर के बात लगे है शांति। हाँ? भले लेट लतीफ जैसन भी होय, लेकिन रायपुर काम बिल्कुल बढ़िया हो। आई, रायपुर के काम सब बने तवे कथस सियान। हाँ। ते हमर मन के सुरता उरता करो कि नहीं करो तो? ना फोन लगाओ, ना कहीं, ना सुन, ना संदेश हो। अरे, तुंहर मन के सुरता ल कथस शांति। हाँ? खास करके तोर सुरता ला दिन रात करों, लेकिन का करबे, जल्दबाजी बहुत लगा पाए। मारी लागे ते कले आते सर माहो गोठिया चला भुला हो सियान। ले मैं तोर बर चाय बनात हों, चाय पियत गोठियाबो। ए शांति, ते मोर आदत ला जानत हस शांति। काबर कि मैं साले के बेटा चंदन के साथ बैठ के चाय पानी पीथों ना, तो कहीं मोर दिल ठंडा लगथे। आई, त लोग लइका मन ह नहाइन हवे, खाइन हवे, लइका मन पढ़े ले स्कूल गिन हवे दाई। लइका मन घर में रथे त संगरा बैठ के उठथन बैठथन दाई। लइका मन स्कूल गे रहे। लइका मन पढ़े ले स्कूल गे हवे। एक काम कर तो शांति, स्कूल से आवत हों ओकर बाद चाय पानी पियत रहों मैं। आई, त स्कूल में गुरुजी पढ़ात लिखात हे, तुमन कहाँ जाहू? हाँ। मैं ऐसे कहत रहेंव सियान। अच्छा। ये तेरा बोले तुमन कति जान के निकलो, कति जान के नहीं निकलो दाई। हाँ। मैं घर में भात ला रांधे हों, साग ला नहीं रांधन पाऊँ। त मैं ऐसे करथों, तोर बर आमा चटनी सन में भात हे, तुले खात खात गोठियाबो। ए शांति, अतिक जिद ले पर जिद काबर करत हस शांति? काबर कि लइका मन ला देखे बर जी ह ना बिल्कुल टुकुर टुकुर लगे हे। एक काम करथों शांति, गुरुजी ला छुट्टी करवा के लइका मन ला साथ में लाथों, ओकर बाद मैं बिला बैठबो, एक साथ खाना खा लेबो। ले टाटा, ये दे तुमन स्कूल डहान जाबो, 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 जाबो के लगा हो सियान। जाबो कथों तुमन चल देव दे, तुंहर आत ले मैं सब्बो साग भात ला रांध गढ़ के रखे रहूं। ले ठीक शांति, जल्दी लइका मन लावत हों। ले जल्दी आ जाहू। हाँ। बोले तइसे लगथे। गुरुजी शायद बच्चा मन के क्लास लेवत हे तइसे लगत हे। यदि डायरेक्ट क्लास अंदर जाओं तो गुरुजी ला भी डिस्टर्ब हो सकत हे अउ साथ साथ बच्चा मन ला भी डिस्टर्ब हो सकत हे। लगथे मोला यहीं से आवाज देना पड़ही। साहू गुरुजी, हाँ बच्चे। अरे कोन हो अमिला जी? अरे नमस्कार। वाह, नमस्कार गुरुजी, नमस्कार जी। नमस्कार भैया, नमस्कार। आओ भीतरी डाहन बैठो भाई। हाँ। मैं सोचेंव गुरुजी, रायपुर गे रहेंव, चलो घूमे, गुरुजी के साथ मुलाकात हो जाए अउ मोर साली के बेटा चंदन के साथ मुलाकात हो जाए, उही बहाना हो गुरुजी। अच्छा, बात तो बढ़िया हे अमिला जी। हाँ। आप रायपुर गे रहे, वही दिन ले ए डाहन स्कूल में घुस के मुलाकात करे बर। अच्छा। बढ़िया बात हे। हाँ। फेर एक बात, इही बात ला मैं आपसे पूछे रहेंव भाई। अइसे कोन से बात ला गुरुजी? अरे कम से कम आप तो रायपुर चल देव। हाँ। खैर कोई बात नहीं, पर आपके यहाँ साली के चंदन कइसे 2 दिन होगे स्कूल नहीं आथे कहिके, ये बात ला आपसे पूछे रहेंव भाई मैं तो। 2 दिन तक स्कूल नहीं आए हे, मोला पूछे रहेव। हाँ भाई। लेकिन जो बात करत हो साहू गुरुजी, ये बात मोला बिल्कुल समझ में नहीं आथे गुरुजी। अरे, मैं पता करेंव ना, आपके लइका मन कोनो तबीयत खराब होही का, कहीं होही का, ते बात ला वहाँ पता चलिस भैया। हाँ, अइसे का बात के पता चलिस? स्कूल के वो छोटे लइका मन ला भेजे रहेंव, जाव रे बेटा हो। हाँ। साली के चंदन कइसे होगे, 2 दिन ले स्कूल नहीं आथे कहिके ना। अच्छा। तो वहाँ जाके पता चलिस अमिला जी, हाँ। कि आपके यहाँ जो साली के जो मौसी माँ ला हो ना, नया माँ, हाँ। ओहर दोनों लइका ला घर ले मारपीट के बाहर कर दे हे। आप मन कइसे बात करथो गुरुजी? हाँ। आप मन जे बात ला बोलत हो गुरुजी, ओ बात ला सुन के मोर दिल गवाह नहीं देथे गुरुजी। काबर के सुनत हो गुरुजी, ओ तो मोर रहिते अपन सगे बेटा जइसे दर्जा दिस गुरुजी। अउ यहाँ तक इतना मया दुलार प्रेम करे जेकर कोनो हद नहीं रहय। आप मन कथो मोर के बेटा ला मारपीट के घर से बेघर कर दिस कहिके गुरुजी। अइसन कभी नहीं हो सके गुरुजी, ये केवल झूठ हो सकथे गुरुजी। आप तो जानत हो ना अमिला जी। हाँ। बच्चा मन ना, छोटे छोटे मन कभी झूठ नहीं बोले। हाँ। जब मैं लइका मन ला भेजेंव ना, हाँ। तब हमला पता चलिस। हाँ। अउ लइका मन कभी झूठ नहीं बोल सके। जब अइसे बात हे गुरुजी, हाँ। जब तक मैं सच्चाई के बारे में तो पता नहीं लगाहूँ गुरुजी, बिल्कुल भाई। तब तक मैं चैन के सांस नहीं लेहूँ गुरुजी। ठीक हे, मैं तत्काल घर निकलत हूँ गुरुजी। बच्चा मन ला खोजे के प्रयास करो। हाँ। हाँ। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। घर में हस वो शांति। आई, त तुमन कइसे के जना थो लोग लइका मन तो? कइसे अभी तक लोग लइका मन घर नहीं पहुँचे रहो? आई, त लोग लइका मन कहाँ घर मन हवे तई? लोग लइका मन तो मोर आघू आघू ने, अभी तक कइसे नहीं पहुँचे रहो? आई, त लोग लइका मन आघू आघू ने हवे कथस सियान। हाँ। त लइका मन संगवारी संगवारी आत आत का हाथ खेले भूलो दे। अच्छा। ले टाल लोग लइका मन आई वो, मैं भात साग सब पुला राडर में तो भात हेर थो। शांति, सबसे पहले शांति। जेन बात मैं बोले बर जात हूँ शांति, वो बात के मोला सर्वप्रथम जवाब चाहिए। ओकर बाद आराम से बैठ के भात साग खात रहे, ओकर से मोला कोई मतलब नहीं हे। तोला मैं ये पूछथों शांति, का मोर साली के बेटा अउ चंदन ला स्कूल भेजे कि नहीं भेजे, ओकर जवाब चाहिए। हाँ, लोग लइका मन मैं नहा खवा के पढ़े ले स्कूल भेजे हूँ सियान। हाँ। लोग लइका मन नहाइन हवे, खाइन हवे। अच्छा। लइका मन स्कूल गे हवे। लइका मन स्कूल गे रहे। लइका मन स्कूल गे हवे। साहू गुरुजी कथे शांति कि अमिला भैया तोर लोग लइका मन 2 दिन तक स्कूल नहीं आए करके हे, अउ ते कथस स्कूल भेजो कहिके, अंततः काकर बात ला मानों मैं? आई तो साहू गुरुजी कइसे अलकरहा गोठियाथे वो? हाँ। मैं हर रोज के लइका मन ला नहा खवा के पढ़े ल भेजत हूँ स्कूल दई। अच्छा। तो मास्टर कइसे बोलथे भाई? तोर कहे का मतलब मास्टर मन पूरा झूठ बोलथे, अउ ते बहुत बड़े सत्य बोलथस। आज साली के बाबूजी दोनों के बीच में एक सपना, सपना, सपना। का साली के बाबूजी दोनों के बीच में एक सपना देखत हस दोस्ती? त तेहा गुरुजी के बात में आके मोर रटारट मारथस वो। हाँ। अउ मेहा तोला कथूं दई। अच्छा। तोला ते दिमाग नहीं हे। दिमाग बता। तोला ते अक्कल नहीं हे। चल अक्कल बता। जब तक ये लोग लइका मन घर में रही सियान, अच्छा। तब तक ये लोग लइका माँ बाप के लोग लइका। ओकर बाद काकर लइका हे? घर ले कहूँ लइका मन नहा खा के पढ़े ले स्कूल में चल दी। अच्छा। माँ बाप के नो हे। हाँ। वो गुरुजी के लइका हे। हाँ। वो साहू गुरुजी जानी लइका मन ला। कहाँ? अरे दोस्ती, आखिर ये घर में तोला अंततः लायो ते लायो काबर रे दोस्ती? दिन रात 24 घंटा तोर लोग लइका कइसे गुरुजी मन ठेका हे, ठेका, ठेका। कइसे गुरुजी मन ला ठेकेदार बना हस रे दोस्ती? ले, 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 देखे बहिनी, हाँ। मोर घर में काम बुता नहीं हे। ये काम बुता मैं ये घर के सारी काम बुता ला छोड़ दूँ। हाँ। अब एक लइका मन ला छरा बांधे बांधे घूमहूँ। नहीं, अरे बोला दोस्ती, जे बात के आखिर मोला डर रहिस, ओही बात ला सामने लाथस रे दुष्टे। जे दिन मैं रायपुर गेंव, वो दिन तोला कोनो कोन बोले रहेंव दुष्टे? बोले हों कि देख शांति, मोर हीरा जइसे दोनों बेटा ले इतना मया दुलार प्रेम करत रहिबे, ताकि मोर बेटा ला अइसे लगे कि बाबूजी हमेशा घर में हे, अइसे लगे। अउ जात जात तोला एक लाइन में अउ बोल के गेंव रे दुष्टिन, यदि मोर साली के बेटा ला जरूरत पड़ही, अपन मया कचरा में बांधे रहिबे, मया कचरा में। अउ आज उल्टा जवाब देथस रे दुष्टिन। का ते लइका, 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 मोला लइका चाहिए, मतलब लइका चाहिए। का मैं तोर लइका के ठेका ले हवं? जब मोर लोग लइका के ठेका नइ ले हस रे दुष्टिन, अइसे नारी के लिए घर में कोई जगह नहीं, हमेशा के लिए घर से नाव दो, घर से नाव दो। मोर नजर से हट जा रे दुष्टिन। का ते लइका, लइका, हाँ, मोला लइका चाहिए, मतलब लइका चाहिए। लइका लगा हंसू। हाँ। तोला लइका चाहिए ना? लइका चाहिए। तोला लइका चाहिए, तो लइका खोज। मोला लइका नहीं चाहिए। लेकिन सुन रे दुष्टिन, जे दिन यदि मोर साले के बेटा मिल जाही ना, वो दिन बताहूं कि तोर का, लेकिन लइका तो मिल जाही रे दुष्टिन, वही दिन बताहूं कि तोर का दुर्गति ल करहूं, का दुर्दशा ल करहूं, लेकिन लइका तो मिल जाही रे दुष्टिन। लेकिन वाह शेरवाली माँ, जे बेटा तोर बचपन ला पूजा पाठ करिस माँ, यहाँ तक काम बुता ला भूल जाय, यहाँ तक स्कूल जाय ला भूल जाय, लेकिन तोर दुआरी में आके पूजा करे नइ भूलिस शेरवाली माँ। अरे आज हमर साली के बेटा ला पूजा के बदला ये सजा दे माँ। तोला तो जगत जननी कथे माँ। पूरा संसार विश्वास करके 9 दिन ले नवरात्रि मनाथे शेरवाली माँ, यहाँ तक जोत जंवारा जलाथे। लेकिन आज ये अबला बाप के पुकार हे, कान खोल के सुन ले शेरवाली माँ। यदि मोर साली के बेटा कोई सही सलामत नहीं मिलिस शेरवाली माँ, संसार में नवरात्रि मनाना तो दूर, तोर नाम लेना बंद हो जाही। अउ अपन यदि लाज बचाना चाहथस शेरवाली माँ, मोर बिछड़े बेटा ला मोर से मिला दे शेरवाली माँ। लेकिन वाह परमात्मा, आज मोर अभागा बेटा ला खोजों त खोजों कहाँ? एक बार पुकार के देख तो, हो सके माँ शेरवाली मोर बिछड़े बेटा ला मोर से मिला दे, एक बार बस से पुकार के देख तो। तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, तुझ तान तुझ पर ए जिंदगानियां। तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, कुर्बान तुझ पर ए जिंदगानियां। आजा बेटा साले। मेरे बेटा लौट के आजा। आजा बेटा साले। बिन तेरे जिंदगी अधूरा है। आजा बे बेटा साले। मेरे बेटा लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरा है। माँ, हो माँ, माँ, हो माँ। पास बुलाती है, मुझको रुलाती है, पास बुलाती है, मुझको रुलाती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। कितनी रुलाती है, मुझको सताती है, कितनी सताती है, मुझको रुलाती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ। आखिर खोजों त खोजों कहाँ? वाह, शेरवाली माँ। जो भी सजा देना रहिस हे परमात्मा, ये अबला बाप ला देना रहिस। यदि मोला पहले साथ म ज्ञान देतिस परमात्मा कि बेटी बेटा मा मौसी महतारी ला अत्याचार होथे, दुराचार होथे, बोल के तुम्हारे मौसी महतारी नहीं ला रहतेंव, लेकिन मौसी महतारी ला के गुनाह मैं करेंव अउ मोर गुनाह मोर बेटा ला दे हे। यदि पहले से आत्मज्ञान रहतिस परमात्मा, शास्त्र कथे कि आदमी ला जीवन में आत्महत्या करना पाप माने गे हे। यदि मोला मजबूर करबे परमात्मा, अपने बेटा खातिर अपने आप ला आत्महत्या कर लेहूं। रामचरित मानस में लिखे हे, यदि राजा दशरथ ला भी अपन बेटा राम के वियोग में तड़प तड़प के अपन प्राण ला त्यागे ल पड़ गे। का आज मोला अपन बेटा के वियोग में तड़प तड़प के अपन प्राण ला त्यागे ल पड़े? यदि तोर यही इच्छा परमात्मा, जब तक मोर बेटा ले नहीं मिलाबे परमात्मा, ये जगह अपन जान दे बर तैयार हों, लेकिन एक बार पुकार के देखथों, हो सके मोर बेटा आवाज ला सुन के आ जाए। कहाँ हस बेटा चंदन साले, बेटा चंदन, बेटा चंदन, बेटा चंदन साले। हाँ बेटा चंदन, वाह बेटा, आज अपन अभागा बाबूजी ला छोड़ के कहाँ चल दे रहा बेटा चंदन? वाह बाबूजी, हाँ। कैसे बात करथो बाबूजी? हाँ। छोड़ के तो आप गे रहेव ना बाबूजी। छोड़ के जरूर गे रहेंव बेटा चंदन। हाँ बाबूजी। लेकिन ऐसे का दुख पड़िस बेटा, घर ला छोड़ के दर दर बन बन भटके के जरूरत पड़ गे बेटा। बता बेटा, तोर बाबूजी आ गे, बता दे बेटा। बाबूजी, हाँ। वो सब चीज तो मोला पता नहीं है बाबूजी। हाँ। आज तो मोर नौकरी लगिस बिलासपुर में बाबूजी। का नौकरी लग गे तो? हाँ बाबूजी। जब नौकरी लगे के बावजूद आज ये दिन देखे ला मिलत हे बेटा। बाबूजी, हाँ। आज तो मोर नौकरी लगिस, मैं तो अपन नौकरी में चले गेंव बाबूजी। हाँ। लेकिन घर में ऐसे का घटना, ऐसे, हाँ, का कांड घटिस, ये सब चीज तो मोला पता नहीं है बाबूजी। हाँ। ये सब चीज तो बड़े भैया ला पता है बाबूजी। हाँ, तोर बड़े भैया बताए। हाँ बेटा बाबूजी। साले, हाँ तोर बाबूजी। छोटे भाई चंदन कथे बेटा, कहाँ तक सत्य है, कहाँ तक झूठ है। अब डरे के कोई बात नहीं, तोर बाबूजी आ गे, बता दे बेटा साले। बाबूजी, हाँ। मैं माँ के से का गलती करे हंव बाबूजी? हाँ। जेमे आज मोला 50,000 रुपया के इनाम लगा दिस बाबूजी। वाह बेटा साले, कैसे बात करथस ओरला। देखत हस बेटा साले कि माँ 50,000 रुपया के इल्जाम लगाइस कहिके। हाँ, बाबूजी। हो सकथे बेटा साले तोर संगी जहुरिया में 50,000 रुपया के जरूरत पड़िस होही, आवश्यकता पड़िस होही। यदि अपन डर के वजह से अपन माँ ला झूठ बोले हवे बेटा, यदि निकालबे त अपन बाबूजी ला बता दे बेटा साले। नहीं बाबूजी। हाँ। अगर पैसा के जरूरत होतिस बाबूजी, हाँ बेटा। त मैं तो आप मन ला मांग लेतेंव बाबूजी। हाँ बेटा। ये तो जानत हस ना बाबूजी। हाँ। घर में मैं तो 1 रुपया सिक्का ला नहीं उठांव बाबूजी। हाँ बेटा। तो 50,000 रुपया ला मैं काय करूँ बाबूजी? लेकिन अउ ऐसे का होइस बेटा, बता दे बेटा। बाबूजी, हाँ। माँ मोर आँख में का डालिस बाबूजी। हाँ। जे मैं दुनिया ला अउ भाई ला नहीं देख पात रहूं बाबूजी। आज कैसे बात करथस बेटा? वाह रे दुष्ट रे हत्यारे, यहाँ तक हरकत करे। लेकिन ठीक है बेटा साले। हाँ बाबूजी। का आज दुनिया ला नहीं देख सकस बेटा? बाबूजी। हाँ। भाई के पूजा पाठ में कोई कमी नहीं थी बाबूजी। हाँ। माता रानी आज साक्षात दर्शन दिस। अरे दुनिया ला अउ भाई अउ बाबूजी देख पात बाबूजी। आज अपन बाबूजी ला देख सकत बेटा। हाँ बाबूजी। लेकिन कोटि कोटि धन्यवाद तोर जन्म देवइया माँ ला देथंव बेटा साले, जे तोला बचपना ले एक संस्कार दे रहिस, आज वही संस्कार के फल है बेटा साले। हाँ बाबूजी। चलो बेटा चंदन, जैसन भी होना रहिस होगे बेटा, मोर साथ चलो बेटा, अब घर चलथन बेटा चंदन। बाबूजी, हाँ। तैं तो बोलथस घर जाबो करके। हाँ। मैं तो तोर साथ घर चले जाहूँ बाबूजी। हाँ। लेकिन भैया कैसे घर जाही बाबूजी? हाँ बेटा चंदन। हाँ बाबूजी। आज कैसे कड़वा कड़वा बात करथस बेटा चंदन। देखत हस बेटा चंदन, मैं घर चले जाहूँ लेकिन मोर बड़े भैया घर नहीं जा सके कहिके। हाँ बाबूजी। का तोर बड़े भैया के घर में धन संपत्ति में अधिकार नहीं है, नहीं जा सके घर? अधिकार तो है बाबूजी, हाँ। लेकिन भैया ला तो माँ कसम दे चुके है ना। ऐसे का कसम दे है बेटा चंदन? भैया ला माँ ऐसे कसम दे चुके है कि आज ये घर में दोबारा आबे, हाँ, ते तोर मरे हुए माँ के मांस ना खाबे। चंदन! वाह रे दुष्ट है। कोई भी माँ ला बेटी बेटा ला जैसे कसम नहीं देना चाहिए, वैसन कसम दे रहे हत्यारे। लेकिन ठीक है बेटा चंदन, आज ये तोर बाबूजी के वचन है बेटा, सत्य और झूठ के न्याय करके रहूं बेटा। जैसे दूध के दूध और पानी के पानी ल करके रहूं बेटा। लेकिन आज ये डुंडरा गांव में मोला गर्व होता बेटा काबर के मैं तो केवल रामचरित मानस में सुने रहे हंव कि भाई भाई के प्रेम का होथे। जइसे रामचरित मानस में भरत अउ राम के प्रेम बताय हे, काबर कि राम ला जब 14 वर्ष के वनवास होइस बेटा, लेकिन भरत इंतजार करिस बेटा। यदि स्वार्थ चाहतिस तो भरत राजगद्दी में बइठ जातिस बेटा। मोला तो लगथे आज मोर घर में राम अउ भरत जइसे बेटा पाके अपन आप ला धन्य मनाय हंव बेटा। मैं कथंव डुंडरा गांव में हर घर में मोर भरत अउ राम जइसे बेटा मिले, ताकि हर घर स्वर्ग बने रहे। चलो बेटा, अब घर जाके पता लगाथंव बेटा। चलो बाबूजी।